भैया वॉल्यूम तन दे दी। एक 18 में बंद करे करला भैया के। हाँ अभी एक 50 होती है। एकदम टाइम से बनी सावरिया हरि के हजार नाम राम चाहे राधे श्याम ब्रह्मा या विष्णु चाहे भजला महेश के घर में मंगल होई मीठ मीठ फल होई मन से चरण जे गहरई गणेश नेह जब लाग जाई दुख सब भाग जाई देर नहीं लागी सब हरि हैं कलेश के कहत मनोज परमान मिल साच साच कहियो तक कृपा हो जाई अवधेश तू बार बार कहत कि जैसन लोग मिलेला वैसन हम बन जाइले जैसन व्यास मिलेले वैसन हम बन जाइले एकर मतलब का भाई तू सिद्धांतवादी नहीं खतु अवसरवादी बड़ा सिद्धांतवादी आदमी जे होला वो अपना लाइन लेंथ के कबू छोड़बे ना करे केहू कभी कहल कि सबसे मिलिए सबसे जुलिए रहिए अपने ठाव एक लड़की अपने ससुराल जाती है तो सबका सेवा करती है सास का ससुर का ननद का देवर का सबका सेवा करती है लेकिन सबसे व्यवहार निभाती है प्रेम किससे है प्रेम अपने पति से है तो तू अवसरवादी हो जैसन लोग मिली वैसन तू बन जेब बाकी अवसरवादी बन गई आसान हो सिद्धांतवादी बड़ी कम लोग भेटाला आज सिद्धांतवादी होला ओकरे नाय पार होला अवसरवादी के नाय भटक जाला डूब जाला एकरा पर ध्यान दी हो आ देखो ना ये हमार सार हवे कि तहार ई सार ना हो कि तहार भाई लगी है वो कैसे जी वो कैसे अब हम का कहे के चाहत नहीं तू बुझ गई लोग पर्दे में रहने दो पर्दा ना उठाओ ना बबुआ तू जानो एगो हम जानी बाकी गांव के लोग के जानला से कौन भैया हो के हमरा कैसन कहत नहीं रहुआ नेह जब लाग जाई तो दुख सब भाग जाई बाकी नेह लागल बड़ा कठिन राम नाम के गीत तू गालो राम नाम के गीत अरे राम नाम के गीत तू गालो अरे गालो राम नाम के गालो राम नाम के गीत गावला से का होला हित परी
सभे तरी जाई हित परीत सभे तरी जाई कुल खानदान सहित ये बबुआ कुल खानदान सहित तू जानो राम नाम जानो राम नाम हे ये के राम नाम गई है वो करो नाम जाए ये के राम नाम गई है वो करो रही जे कृपा भगवान के रही जे कृपा भगवान के इस बल का करो हित परीत सभे तरी जाई कुल खानदान सहित काहे कहतन परिवार में एगो केहू लंठ हो जाई नो तो पूरा परिवार के जीवन नरक हो जाए लंठ का करेला जाके कहीं मर्डर कर दी भाग के लुका जाई आ ना भेटाई तो घर के कुल की जब्ती होई माई बाप भाई बहन जेल में जाई है तो पूरा परिवार का जीवन नरक बना देता है कौन परिवार में एक कोई लंठ हो जाता है जे लाठी चलावेला एक परिवार में कोई संत हो जाए तो पूरे परिवार का जीवन संवार देता है तो एगो राम नाम तू गईबो पूरा खानदान भर के लोग के फायदा होई राम से केवट के भेंट भइल आ केवट राम के पांव पखार के आ पूरा खानदान भर के पिया देलस पूरा खानदान के लोग के तार देलस तो हित परीत सभे तरी जाई कुल खानदान सहित गालो राम नाम के राम का गीत जे जीत से गवले भइले ना बिचली ते बबुआ भइले ना राम के गीत जे चीत से गौले भइले ना भय भी ए अमृत के जे जे चीखो भइले ना बिचली त ये बबुआ भइले ना बिचली त तू गालो राम नाम गालो राम नाम राम जी का होई राम जी के तू कोनो भाषा में बुलावो हम तो कितनो पढ़ल जाई तो 2 गो 4 गो 10 गो भाषा पढ़ल जाई आ राम जी उर्दू फारसी अंग्रेजी मराठी गुजराती पंजाबी बंगाली कोनो भाषा में बुलावो काहे भाषा ना परिभाषा चले वही जा ना कोनो साइंस गणित ए बबुआ ना कोनो साइंस गणित भाषा परिभाषा ना कोनो कवि महेश मनोज भावे में भजले आवे ना संस्कृत ये बबुआ आवे ना संस्कृत तू गालो राम नाम के गालो राम नाम के अच्छा ये भाई तू कहत रह कि आधा रात खन हनुमान जी की चालीसा गावत रहो हनुमान जी खिसिया जाए ई कौन किताब में लिखल बा कि आधा रात खन हनुमान जी के ना बुलावे के आधा रात खन राम जी के ना बुलावे के गीत सुनले हो खबो ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन वो तो गली गली हरि गुण गाने लगी दिन भर रात भर जले सुतस न
जागस तले जागस तब से अजले सुतस ना सुतला के बाद भी सपना में भगवान घनश्याम के ही फोटो देखो आ तू कहत रह कि आधार का है लजाई बिलाई खामा नो छे तारा यदि लूर रही तो कहता कि देखो मनोज शर्मा हम हूं बोलत सुनवा तन तो भैया तो तू हूं बोल के दिखा देतो चरण शरण में आई के धरो तुम्हारे ध्यान संकट से रक्षा करो संकट से रक्षा करो हे पवन पुत्र हनुमान खाली कहला आखिर लुरिया रही तब न गई तू तो खाली जनता आन्हर लंगड़ अच्छा आन्हर लंगड़ के कथा कहे के आन्हर लंगड़ के गीत गावे के हमरा लूर ना आवेला याद करो 2005 से लेके आ 2010 तक ले हमनी के लगातार गोलर रहनी जा ओबरा गाना होखे अरे हमनी के जोड़ी देख के हंसत जवार बा हम मौगी बिया लंगड़िए को आधार भातार बा मौगी बिया लंगड़िए को आधार भातार बुझलाई कि ना ओबरा खाली हमनी से हो भैया ओबरा खाली हमरे से तार दुगुला हो दोसर कोई बोलबे ना कर बाकी ध्यान दो तने कथा कहानी पर चले के बा तू कहत रह की कथा एजा ना गावे के काहे कि स्वर्गीय माता शैल देवी नैहर में ना ससुरा में मरल पड़ी अच्छा तू जौन गौल हो सीता जी के पताल लोग गमन तो एजा बाप बेटा में चाचा में बाण चलल बा मार भइल बा एजा पागल एजा बाण से लोग के मूर्छित कइल गइल बा एक कथा में एगो गीत गौलर लहो कि जानवा बाची नाही अच्छा लो अकुश शत्रुघ्न जी के जान से मरले रहे लोग तारा गीतिया में यह ना बाकी जानवा बाची नहीं तो लोग जान से मार देले रहे लोग कुछ भी बोलते हो भाई मूर्छित कइले रहे लोग तो ध्यान दो गीत संगीत तू निमन गावे लो लेकिन अब एकर मतलब नहीं है कि सब कुछ तू जानते बाड़ो ना बबुआ सब कुछ ना हम जानता नहीं ना तू जानता रहो ये धरती पर रहे वाला इंसान केहू ऐसा नहीं खे जे परिपूर्ण होखे आओ तने ध्यान दो सती पुछली भोला बाबा से गिरवाई केकरा के प्रणाम कनी हो रउआ से लम्हर देवता के हो